बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के तफसील बदलन तिबे मिहा फरायत का मरहबा दनवंग मेरे के तफसीला तिबे फना बदल कुलंग इस्माइल रशीद खबरतों के तफसील बयाल मुकरिन फाहा कुलवे मुहिम खबरतों के सुरही तक में हिसाब बयालाना मिरेगे तफसील का फाहक कुलवे मुहिम खबर दोगे सुलही दोगे तेरेगा कुरी सरकार के जेंडा मिनिस्टर ज़ेनीशा शाहिद ज़किया दवा को दिन मंगेदी प्रोसिक्यूटर जनरल ऑफिस फोनवी खबर माले की मिस्कित तकशा रईस ऑफिस के बेरा कुड़ा कम दिया मसला का हयर को फहोरी मीहा के मच्चा दवा कुरम पीजी ऑफिस फोनो मफहु बंदन दूकोली खबर के इतुरुं ಐಲ್ಯಾಂಡ್ ಏವಿಯೇಷನ್ನ ಗೌಮಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಗುಡಿಗೆ ಮುಫದ್ದ ಫ್ಲೈಟ್ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಸ್ಕೂಲ್ ಹಿಂಗು ಮಂಗಡ್ಡು ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಂದಿನು ಮಧ್ಯೆ ಫರಾತುಗೆ ಎಬ್ಬಸೋಮೆಕ್ಕ ಸೊಯಕುರಿ ಖಬರ್ಗೆ ತಫ್ಸೀಲವ್ವಸ್ ಮಿಗಡಿಗ ಪನ್ನವಾಣ ಬಲ್ಲೋ ಸಕಿ ಅದು ಬ್ಯಾವರ ಕಿತ್ತಿಗೆಂದನಿ ಮೇವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕೋ ಸ್ನೇರು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮಿನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವಿಸ್ನೇರು ಎ ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತ ತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕಲು ಮೆಕ್ಸಿಕೊಮ್ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆ ಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದ್ದೆ ಏನವರ ಗೆಜೆಟು ಆಣೆ ಮೆಕ್ಸ್ಕಾಮ್ ಸೋಸಮ್ ಮಗ್ ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗ್ Danita, it's a kangen and dan. Nehenta, ani ka coach baka hol. Mahmodan emme miro, it's not this. Baby, coach ati kakkani. Guess what? All of them are favorite. Airways Miharwas emmenge makbul with noodles. Market ko distribute kurani Daisy. NWC Gava showroom Fasar weging hinga promo Femi tarta membrane Holia fittings pumps Anniversary di hinga promo ekini promo gali bani 10% discount Femi tarku 10% discount libe venta udino hitmata 10% kemme NWC Gava showroom Kinuane miharu Uriha kameng en number kum Idu melli bene miharu MTCC ke hotline Daturu paturu tavala Zola fansa Botu yadu hidumata Zola fansa Injine gannanta Zola fansa Emmenang en number Zola fansa MTCC महज बैलनी खबरतों के तफसीला कोई सरकार के एजेंडा मिनिस्टर ज़ेनीशा शाहिद ज़किया दवा कुदिन मंगेदी प्रोसिक्यूटर जनरल को ऑफिस फोन माफी एने दवा कुरनी विलिमालेगा हुन्ना कुड़कुदिंगे हियाया गुळे मसलेगा हिन्नमेस ए मसलेगा तफसीलें हाम को फेनवे
पेजी ऑफिहंबनी दावा कुरनी ह्यूमन राइट्स कमीशन HRCM ताहुगेकों ए कमीशन हुशालाफा मसले का कमा पेजी ऑफिहंबनी फुलहुन्ना जेंडर मिनिस्ट्रिया दौलत के बय मुअस्ससातों के मुअज्जिफुन्ना इस वेरिना दावा को दिन मंगेदी ए कमीशन हुशालाफा कमा CNN इंगफावागुतुगा दौलतुगे एरुके इस बय बेफुलुंग मच्चा दवा कुरनी कुरिगरे सबलो यामिन के वेरिकमुगा कुडकुदिंगे हियागा हिंकी हमनुजुमका गुलिकें अमल को फावागुतुं एगोतुं एकमुगा बैवरी बय कुदिन फुलुंग बेलमुगे दशा गेंदेरु कानूनी गोतुं फुरिहम कुरंजे कंकम फुरिहम को फनुवाकं इंगफावे अदि बय कुदिन जिस्मानी गोतुं अनियाय फावा मसल तकवेस तहुगेउगा फाहा कुरे फावाकमवेस बुनेफवे इंग फवागुतुगा कुडकुदिंगे हियागे मसलेया गुलेगुतुन दवा कुदिनमंग HRCM एदिफावा मीहुंगे तेरेगा जेनिशा हिमिने गिन बैग मचंग मसलागा तुहमतु कुरिवे कम पेजी ऑफिहम बुनिनमे से कम ग तफसीलें ऑफिहुं हामेनु कुरे पेजी ऑफिहम विदालवी मसलागा अन्न हफ्तागा गोते निम्म मासे के कुरमुंग अन्न कमशा HRCM को मशवरा कुरमुंग किंदा कम आमिल्ला मरविकम बुनी IJMHगा मासे के कुरमंदिया फिलीपींस नरुस मराल कमगे तुमतुगा हयर कुरी एनागे फिरमिहागे बंदा फनर दुवस्त हैफे ए मसले गुलिगे अंगमिहागे फिरमिहा हयर को फावनी ये एनागे बंदुगा मुद्दतु जेहुमा कोटं हाजिर कुरमुं क्रिमिनल कोटं फनर दुवस्त हाफवनी यदु IJMHगा हीमोडायलिसिस नरहुगे गोतुगा मासे के कुरी मेरी ग्रेस पिनेडा मरवी मिदिया अंकार दुहु एमसलागा हयर कुरी उम्र 29 साल के एनागे फिल्मी है कि IJMH के ER का मासे के कुरा नरहे ER का मासे के कुरा नरहे मालूमात लिबेगुतुगा ग्रेस मारे फवानी मासे कतुन लिबुनु हुस वगुतुकुलुगा कियती फहुं ग्रेस हॉस्पिटल गेंदिया इरुवे सुती मारे फकमवे अदि एनायं अनियात के लीफा वाकम के निशांत के हशगन फेनिफा वाकमा हशगंडम फेनिफा वाकमा मालूमात लिबेगुतुं ग्रेस के हशगंड IJMH गेंदे एना के फिरमिहा अंगेनु के मरा गुलिगे एम फुरतम एना बनेफनी ग्रेस मरवी अमिल्ले दंजे कमा एहनमेस फहुं अंगेनु कुल्लियकं हेनतिगे वेट्टुने कमा बुनिकम वेस मालूमात लिबे ग्रेस एना के फिरमिहा कावेन कोफावनी मेगे फसार कुरें देहा सोल वनहारु के मेमो के तेरेगा मालेगे के मिस्की तकशा राय सोफियो के बेरा कुडकमदिया मसलागा हयर कफाहुरे मीहागे मचा दवा कुरम पेजी ऑफिहा फोनो मफो बंदुं दूको लाफे फुलों CNN बुनी एनागे मचा दवा कुदिन मंगती पेजी ऑफिहा फोनवे मिदिया हफ्तागे सौविस्वे आदि ततो कमा अदि बंदुं दूकोली फंसविस्वे होम दो कमा इस्लाम मरकज का नमाद कुरमंदिया वगुतेगा एमिसके तवदे गिबलया वागुतंग इमामो कुरिमचा कुडकमदियो मुगे इतुरुं मीहु नमाद तिबि वगुतुगा हुकुरु मिसके तवदे एमिसके दशा आदि रायसोफियो के बेरव एना वनी कुडकमु कोसफकमा एमसलागा मिमहोगे तिम्मन दो हयर कोफावनी उम्र साली सहरुगे मीमु शेडी होम हसन जियाद नमक क्या मिहे एना मिहार दो को लाफवार मिमहोगे 11 वन दो एना के बंतु के मुद्दत इतुरु कुरंग क्रिमिनल कोर्टंग हाजिर कुरुमुंग एनागे बंद दिहदवस जहाफवे बाय नुस्तको रिपोर्ट को फावागुतुगा एदुहुगा अडुहुमुगा फुलहुम बनी एना दु को लाफिनमा मुजतमो नुरक्कलें विधान कम बिलिवे कमशा मुजतमोगे फरातुंग एना यवस नुरक्कले कुरिमति विधानति शर्त तकायको बंदु दु को लुमंग एदिफा एगे तुरुंग एनागे नफ्सानी बायंग हुरितो बिलमुगा मसेके वेस कुरुमुंग अन्नैरु एनागे आइलागे फरातुम वेस एनायं एबारलुन देम बेनु नुवाकमा फुलहुंग एदो बुनफवाकमा रिपोर्ट कावे एहं कम शर्त कोफाविस एना दूको लम फुलहुन देकुल हदाफ वाकम वे एना के बंद दिहदवस एदवहु जेही एकम रिया कुरम फोकम वेस बुनेफे नमेस फुलहुन सीएन मबुनी एकहल एवेस एच कोट का फुलहुन बुनेफा नुवाने कमा अदे मिहा के नुरक्कलंग मिह कम वेस बुनेफा नुवाने कम फुलहुन बुने मिहागे मसला फेमति मुम फुलहुन एम फुरतम बुनेफानी ए नुकुलदन तरकं हुन्न मिह कमं अदे बंदुगे मुद्दत जेहुमुगे अडुहुमुगा फुलहुम बनी एनागे नफ्सानी बायंग हुरितो बिलमुगे मसेके बेस कुरमुंग अन्नकम पुनेफा एकमा गुलेगतुन सवाल कुरमुं फुलहुम बनी एकमुगे तफसील तंग साफ कुरम फहु हिस्सा कुराने कमा नमेसे एकमा गुलेगतुन बाकी एचे फुलहुंगे फरातुं हाम को फेनुवे मालदीव्स नेशनल पार्टी पार्लियामेंट्री ग्रुप के लीडर का रैयतुंगे मजलिहु के तिमर फुशे दायरा के मेंबर अपलो रियाज आदि नायब का विलिमाली दायरा के मेंबर अहमद उशाम हमद सैफी
मी बदलाय को मजली होगे कमिटी तक वेस बदल तक अन्नाने का मजली होगे रईस मोहम्मद नशीद वनी विदालु वेफा मजली होगे मेंबर उंगे दफ्तर गा हिमेने मेंबर उन बलायरो एमडीपी गा फर्स्ट मेंबर उन पीपीएम गा हा मेंबर उन जमहूरी पार्टी गा 3 मेंबर उन पीएनसी गा 3 मेंबर उन एमएनपी गा 3 मेंबर उन MDA गा दे मेंबर उन अदि मिनिमम फर्स्ट मेंबर उन हिमेने मालदीव्स नेशनल पार्टी MNP इलेक्शंस कमीशन गे सियासी पार्टी गे दफ्तर गा हिमेनु मागुलिगे ए पार्टी गे नन रईतुंगे मजलियुगे सियासी पार्टी तकुगे दफ्तर गा इयवनी हिमनाफा MNP मजलियुगे दफ्तर गा रजिस्ट्री कुरवाफवनी मजलियुगे 3 मेंबर कायकुगा ए मेंबर उनकी MNP गे रईस दंगेती दायरा गे मेंबर मोहम्मद नाजिम्मा थिमरफुशी दायरा गे मेंबर अब्दुल और रियाज गे इतुरुं विलिमाले दायरा गे मेंबर अहमद उशाम ಮಾಫರ್ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಫುರಾಳ ಬಾವೆ ಸೀಲಿಂಗು ವೆಟ್ಟಿಜೆ नूर माफर हेल्थ सेंटर के हालत गोस वे बाइंग ऑनलाइन न्यूज़ तक सोशल मीडिया का फोटो तक वीडियो तक दारू आफिश्मो माफर हेल्थ सेंटर के फुरालु का टीनु कडें अला लागे एकं हल्लु कोलुमा नूर नातुल हॉस्पिटल लफा दी फवाकमा माफर हेल्थ सेंटर पुणे माफर हेल्थ सेंटर के हालत गुले गुतुन सीएनएम मालूमात देबम मैनेजर सैफुल्ला अहमद विदालवी माफर हेल्थ सेंटर आमिद अतुल हॉस्पिटल विस्वार बोडंग इहुमाल फवाकमा शा मिकम के सिम्मा कमा गुलुं हुरी हुरी हाफरातकुम विस्नगन चहेणिकमा माफर हेल्थ सेंटर के हालत मिहा दंग हालत का गोस वायरु बालिमी बला कोट्रे के हालत गोसे के डॉक्टर एतनुगा इन्ननु केरे कमशा बालिमी बेलन के कंकम मिहार कुरिय गेंदनी ऑफिस तेरेग कम सैफुल्ला विदालवी फुराळगे टीनु तब्बिंताग गोस मूसुं गोस दोस्तुका सीलिंगुं फेम फैबायरु सैफुल्ला विदालवी गोतुका ए बालिमी बेलमं एग्गोतक बेस कमुदा तरणनु एंक मोबाइल बालिमी एतन वर्णम बिरुगणे डॉक्टर दक्कन देकोಳು हदाकमं एना विदालवी मैनेजर सैफुल्ला इतर विदालवी एतनुगे ऑफी लिबनी एम्मेथिन केबिन के जागकम वायरु एतनुगा एना कुदें तिब्बनी सिखी मरकज के जिम्मेदार वेरियाया एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर कमा एकम कुरिम बालिमी बालमंगा तरण एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर बदल को ऑफिस पा मिहारवनी कंसल्टेशन रूम का बदल को फकम एना विदालवी अदेगोत कंत तकुरन जहमो ऑफियोगे इदारे मसेकतक बसवार बडु दत्तके कुर्मति फवाकम सैफुल्ला विदालवी ಕುರಿಂಗಜಸ್ ಫಾಹ ಕೊಲೆ ಮೆಮ್ಮ ಖಬರ್ ತಕೆಂಗ ಬರಿ ಎನ್ಎಂಎಸ್ ಇಸ್ತಿಹಾರಗೆ ಕೂಡ ವಕ್ತ ಕೊಳಕ ಫಪತ್ಲ ಕೊಲಾಣ ಬಲ್ಲವ ಸಕಿ ಆದ ಬ್ಯಾವರ ಕಿತ್ತಿ ಗೆಂದನಿ ಮೇವ್ವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕವೆಸ್ ನೆರುನು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮಿನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವಿಸ್ ನೇರುವಿಯ ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತ ತಿ ಗೆಂದನಿ ದೊಂಕಲ ಮೆಕ್ಸ್ಕೊಮ್ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ මිරෙමි තුත්තුනාගේ බාතුඩේ හුරිහා එච්චෙන් හමකොල්ලාගේ මිදනි මිහාරෝස් මශක නුදෙවයෝ එන බේනුවා වරක එහෙම්වීම සාබස් කදේ ඒන වර ගෙජටුවානේ ನೆಕ್ಸ್ಕೊಮ್ ಸೋಸಮ್ಮಗ್ ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗ್ बेको मडिस खास से टाइम हो सके तो मिगुलादी अश्वर दो को लुइलोना गुड़गे लुइलोना में फोन हदाफ से रिपेमेंट हदाफ में कार्ड अपने तो मैं कार्ड के मालूमात बेनुवे रिपेमेंट समालवे बैंक गुलिकम हीवीएस कार्ड के मालूमात हिस्सानु कुराते कस्टमर के कार्ड के मालूमात होदम बैंक ऑफ मालदीव्स को नुगुलाने රක්කාතෙරිෆෙන් එම්මෙනං අබදුවස් ವಕಿ ವಕಿ ನುವಾಣೆ ಮಿಹಾರು ಹುರಿಹಾ ಕಮೆಂಗ್ ಎನ್ ನಂಬರ ಕುಂ ಇದು ಮೆಲ್ಲಿ ಬೇಣೆ ಮಿಹಾರು ಎಂಟಿಸಿಸಿ ಗೆ ಹಾಟ್ಲೈನ್ ದತುರು ಫತುರು ತಾವಲ ಸೋಳ ಫನ್ಸಾಸ್ ಓಟು ಯಾಡು ಹಿದುಮತ ಸೋಳ ಫನ್ಸಾಸ್ ಇಂಜಿನೆ ಗಣ್ಣಂತ ಸೋಳ ಫನ್ಸಾಸ್
तफसील बल्लन तिबे मिहा फरात का दिसफार मरखबाद नमु मिहा हिसाबन तफसील में बलालनी देहास तेविस नहर के इंतहाब रईस यामिन कामयाब को दिम मासे के कुरा रयतुंग आदद हाहुं इतुरमुं अन्नकमा इदकोलुं बुनी खबरों के तफसीला प्रोग्रेसिव पार्टी ऑफ मॉल्डियस पीपीएम के दिहवना हरिदुहा गुड़िगे पार्टी बुदुदुहु निरुण बयान का वनी पार्टी के मेंबरों तहुनिया हियोदुंतंग अरिस कफा दिहाहरु के तारीह बलायरु ए पार्टी हिमिनिगंदनी कुर मुद्दते के तिरेगा दिवहि राज्य के में कामयाब सियासी पार्टी एगोतुगा कम बयानु का अपने वे एगोतम पार्टी उफिदन फहम कुरमतली एम बोडु इंगिलाब इंतहाब के देहास तेविस नहरु के रियासी इंतहाब कमशा इंतहाब का पार्टी के इफारू के कैंडिडेट रईस अब्लो यामिन अब्दुल कय्यूम वाद कुरवा कामयाब कुरविकम फाहक फावे देहास 13 नहरुगे नवंबर 17 फेशिगे गौमा रयतुनंग इता कामयाब का कुरेरुं गेनेस्तेवी फसहारुगे वेरिकम फुरिहम कुरविकम शा तरगी के बिया बुडेति मसरूत के गेनेस्ते कमविस फाहक फावे उमरानी गोतुना तौलीमी दायराना सिखी दायराना कुलवरुगे दायराना दिवस एनु दायरा तकुमिस गौमा रयतुना कुरेरुमा तरगी गणस्तीफा वाकमशा देहास 13 के रियासी इंतहाब फहो देहासाद वनाहर रयतुंगे मजलिहु के इंतहाब के मेजोरिटी विस पीपीएम होदा ए इंतहाब विस कामयाब कुफा वाकं फाहा कुफावे पार्टी के कामयाब के सफाता लियमुं गेंदनिको मि कामयाबी तकं हियनेड़िगे गोस्वावनी फायतु दे तनुगा कामयाबी होदवा दिवुंगे एम मुहिम्मो अदि एम इस दौरिंग अदा कुरेवी अदिवस कुरवमुं गेंदवा मेस्तिरी रईस अब्लो यामिन अब्दुल कय्यूम हगुणुं गोतिगा सियासी नुफूजा बारुं जलुका बहट्टागें अनिया देमुं गेंदियुं कमविस पार्टी मुबुण फावे अनिया लिबुमुं दियनमेस नुहगुं देमुं गेंदा अनिया देकोलं हदा एमनिकफानु जलुं माफ कुरवा नुहगुं देमुं गेंदा अनिया देकोಳು हदा एमनिकफानु जलुं मिनिवं कुरमटका पार्टियायकु गिनाददेगे दिवेहि रयतुं मुहिम मसेके तके कुरमुं अन्न कमविस बुणे फावे एगोतुंगे में फहम बेवुनु लोकल काउंसिल तके इंतहाब इदकोलुं बोडतनु कामयाब कोफावं विस फाहा कुल्लेवे मिउगत राज्यं एकी गोगोतुं कुरिमत वमुंदा गेल्लुं तका कुरिमत वमुंदा गोंजहुं तकुं अरागनवेन हमेकने लीडर के रईस यामिनकन दिवेहि रयतुंगे तिरें गिनबेकों कबूल कुरा कमशा एमनिक फानु जलाफवनी हगुणुं गोतुका सियासी नुफूजा बारुं शरीयत कुरिया गेंगुस पावा गोइं अडोहि कोम्मे रयतकुस गबूल कुराने कम पीपीएम बुने ए पार्टी के फरातुंग इंतजाम कुरमुं अन्न कंकम के बायवरमुं अन्न रयतुंग आददुस एद्दुहुं अनेद्दुहं इतुरमुं अन्न कम फाहा कुरिवे कमशा पार्टिया गुळे मीहुंग आददुस इतुरमुं अन्न कम बुने फवे पीपीएम के दिहवन आहारी दुवस फाहा कुरायरो पार्टी के कोम्मे मेंबर के वेस आदि दिवेहि रयतुंग गिन बाइक के दुआयकी पीपीएम के रईस अब्लो यामिन के मौसूम कं साबितवे जलुम मिनिमम वे देहास 23 वनहरो मिकहुम के वलीउल अम्र के मकामं अलुंग अब्राह मनिकफान वडा के नमुगे हियो तौफीक मैं अल्लाह सुब्हानहु व तआला मिंबर कुरेवुं कमवे से पार्टी के बयान का वनी फाहा कुरफाफ देहास अशार वनहरो में वेरिकं एफहुं कुरिहा विस कमके कुरी गराइस अब्लो यामिन अनिया कुरं कमा पीपल्स नेशनल कांग्रेस पीएनसी के रईस अदी इदकोलो कोalition हिंगोमा वगुती गोतों हवालवे खुन्नवी अब्दुर्रहीम अब्दुल्ला अदुरे वितालविचे प्रोग्रेसिव पार्टी ऑफ मॉल्डियस पीपीएम दिहा हर फुरुम फा कुरमंग दीदा निगम रस्मियतुगा वाहक दक्कमंग अदुरे वितालवी देहास 13 वनहरो दिवेहि राज्य के वेरिकमंग इंतहाबुवी पीपीएम के सरकार के दिवेहि रयतुनंग एम्मे आगुबोड एम्मे गिना खिदमे को दिवी सरकार कमा में सरकार फेशके ngई रईस अब्लो यामिन के ज़ामतुगा एमनिक फान वेरिकं कुरी फसहर की हुरिया गुतक बलालियस दिवेहि राज्य दुंग एम्मे उफावेरि फागति फसहरो कमंग अदुरे फाहा कुरिवी एगोतन रयतुंगे फुदुन तेरिकं इतुरु कुरमशा सुलह मसलस कं गायम को तरक्की के बिया मसरूतंग हिंगा अदल इंसाफ गायम कुरे कमंग अदुरे फाहा कुरिवी आई दिवेहि राज्य के मिनिमम कमा बुरुवराने एव्वेस कम का जागा नुदेवा कमशा इस्लाम देना फुरसार कुरम के फुर्सत एव्वेस नुदेवा कम एरुकुरी रयतुं बेनुं वागुता रयतुंगे वेरिकम कमवेस अदुरे फाहा कुरिवी रैस्यामिनगे वेरिका निमि दें फेशगे वेरिकमगा मिहातना कुरिहावेस कमकी एमनिक फानं अनिया दिनुं कमवेस विदालवी एंकम पार्टी के उफंदवस आयस बदल कुरीरु मिहार मिवनी अनिकावेस वर बुडा गौम सलाम कुरमगा मासिकत नुकुन्न जीफकम अदुरे विदालवी पीपीएम गा हरी दोहुगे रे दिदनिगुमगे रस्मियातुगे कुलयकी गौमी कुलकमं
ಅಖ್ತಿಯಾರ ಕುರಿ ಎಸವಬಟ್ಟಕ ಕಮ್ಮವೆಸ್ ವಿದಾಳ್ವೆ ಅದುರೆ ಇತುರ ವಿದಾಳ್ವಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಕುಲೆಯ ಪಾರ್ಟಿಯವರೆ ಮುಹಿಮ್ವಿ ಕಮ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಎಕ್ಸೋದ ಕುರಿಯರುವಂ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮೆ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ತಕ್ಕಮ ಎಕನಾಮಿಕ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಫಯ್ಯಾಜ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ವಿದಾಳವಿಚೆ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಫಯ್ಯಾಜ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಮಿಹ ವಿದಾಳವಿ ದುಬಾಯಿ ಎಕ್ಸ್ಪೋ ದೇಹಾಸ್ ವಿಹಿಗ ಕುರಿಯದ ರಾಜ್ಯಗೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಫೋರಂಗ ವಾಹಕ ಫುಳು ದಕ್ಕಮುಂ ಎಕ್ಸ್ಪೋ ದೇಹಾಸ್ ವಿಹಿಗ ಬೇವಿ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಫೋರಂಗ ವಾಹಕ ಫುಳು ದಕ್ಕಮುಂ ಫಯ್ಯಾಜ್ ವಿದಾಳವಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ತಕ್ಕ ವರ ಬೊಡ ಮರ್ಹಬಾ ಕಿಯಾ ಗೌಮೆ ಕಮಶಾ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಕುರಿಯರುವಂ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ತಂ ಇತರು ಕುರನ್ ಸರ್ಕಾರಂ ಮಾಸಕ್ಕೆ ಕುರಪಾಕಮ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಫಯ್ಯಾಜ್ ವಿದಾಳ್ವೆ ಕಾನೂನು ತಕ ಗೆನ್ನ ಬದಲ್ತ ಗೆನ್ನೆವುಮುಂ ಇನ್ವೆಸ್ಟರುಂಗೆ ಇತುಬಾರ ಬೊಡುವೆ ರಾಜ್ಯ ಮೆದು ಒಣ್ಣ ಯಗಿಂಕಂ ಇತುರುವೆಕೆನ್ ತಾಣೆಕಮ මෙහර කොරියද්දා ඉන්වෙස්ට්මන්ට් ෆෝරම්ගේ තෙරෙන් සරකාරම් ෆතුරේරකමන් අලං හුළුවාලා රිසෝට් තවනි උලානු කුෆා එගොතුන් අශාර රෂේ වනි හුළුවාලාෆා මේ ගෙතුරුන් එක්ස්පෝගේ තෙරෙන් තින් ෆෝරම් මේ කොරියද්දායර මේ ෆෝරම් තවගේ තෙරෙන් පෙනල් ඩිස්කෂන් තා කොරියද්දානේ මෑගණු ගොතෙග්ගා ෆෝරම් තවගා වාහක දක්කානි ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಹೌಲ ಗುಳೆ ಎಕಿಯಕೆ ಮೌಲುಮಾತ ಬಿಹೆ ಕುತುಂ ಏಗೆ ತೆರೆಗ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಹೌಲುಗ ಮಿವಗತು ಹುರಿ ಫುರ್ಸತಕ ಅಲ ತಾರಫ್ ಕೊರವೆ ಫುರ್ಸತಕ ಗುಳೆ ವಾಹಕತಕ ಇನ್ವೆಸ್ಟ್ ಕುರುಮುಗ ರಾಜ್ಯಂ ಹುರಿ ದೈತಕ ಗೊಂಜುಂತಕ ಮಿ ಗೊಂಜುಂತಕಂ ಅರಾಗತಮ ಸರ್ಕಾರಂ ಕುರವ ಮಸಕೆತಕ ಎಕುಲವಾಲವ ಸಿಯಾಸತುಗೆ ವಾಹಕತಂ ಹಿಸ್ಸಾ ಕುರವಾನೆ मेरे एक तफसील का मिहाय साहब में गणेशनी न्यूज़ रूम तैयार को फवा रिपोर्ट है ಫಸ್ಟ್ ಮಿನಿಟುಂ ಅಣ್ಣಾಣಿಕಮಬ್ಬುನಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ನಾಣ್ಣಾಣಿಕಮಕ ದರಿಫುಳು ಊರಾಲಾಗಿನ್ ಹುರಿ ಹಮೀದ್ ಉಮರುಗೆ ಹಿತ ಕಣ್ಣಾರ ಏಕಮ ಗಾಫ್ದಾಲ್ ತಿನದೂಗ ಏಣಗೆ ಎಮ್ಮೆ ತಿಮ್ಮಹುಗೆ ತುತ್ತು ದರಿಫುಳು ಮಿ ದುನಿಯಾ ವಕಿವಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಅವನ್ ಲಸುಮಾ ಫರ್ವಾ ದಿನುಮ್ಗ ಫರ್ವಾ ಕುಡುಮ್ಗೆ ಸಬು ಅಡ್ಡು ಸಿಟಿಗೆ ತುತ್ತು ಕುಜ್ಜಕ್ವೆಸ್ವಣಿ ಮಿಫೆದಂ ಎಹೆನ್ ಹಾಸಾಗ ಮಿದಿ ಹಫ್ತಾಗ ದುನಿಯಾ ದೂಕೊಫ ಮಿದೆ ಮರುಗ ವಸತಿ ಇಹ್ಮಾಲ್ ತಿನದೂಗ ಹಿಂಗೆ ಮರುಗೆ ಹಾಸಾಗ ತುತ್ತು ಕುಜ್ಜಾ ಕೋವಿಡ್ ಫೆಸಿಲಿಟಿಯಗೆ ಗೊಸ್ ದೊಳುಗಡೀರ ವೀರುವೆಸ್ ಫರ್ವಾ ಲಿಬೇನ್ ಇಂತಿಜಾಮೆನ್ ಹಮಜೆಹಿ ಫೆಣ್ಣುವೆ ಏಗತುಡುಂ ಕುಜ್ಜಾ ಎ ಫೆಸಿಲಿಟಿಯಗೆ ಎಂದಂ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಫೊಣುಮವೆಸ್ ದೆಗಡೀರು ಹೇತವಿ ಮರುವಿ ಎವ್ವೆಸ್ ಫರ್ವಾ ಎಣ್ಣುಲಿಬಿ ಆಯ್ಲಾಗ ಫರಾತುಂ ಎತಕೆನ್ ಆದೇಸ್ತಕೆ ಕುರುಮುನ್ ದೇರುವೆಸ್ ತಿಮ್ಮಹುಗೆ ದರಿಫುಳು ದುನಿಯಾ ಅಲ್ವದಾವ್ ಕೀ ಹಾಸ್ಪಿಟಲುಂ ಎವ್ವೆಸ್ ಎಹೀತರಿಕಮೆಣ್ಣುಲಿಬಿ ಮೀ ಸಿಹಿ ದಾಯರಾಗೆ ಕಂಕಮುಗ ಫರ್ವಾ ಕುಡಕುರಿಫವಾ ಮಿಬ್ಬರು ಮಿ ಮಸಲಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ವಣಿ ಸಸ್ಪೆಂಡ್ ಕೊಫ ಮಜಲುಗೆ ಕಮಿಟಿಯ ಮಸಲವಣಿ ಹುಷಾಡಫ ಏಕಮಕು ಮೀ ಮಿಫದ ಎತಕೆ ಮಸಲ್ತಂ ಹಿಂಗಮುನ್ ದಾಯರು ಮಸಲ್ತಂಗೆ ಜುಮ್ಲಾ ಹಲ್ಲೆಬ್ಬ ಸಿಹಿ ದಾಯರಾಗೆ ಮಸಲ್ತ ದುವಹೆ ದುವಹಕಂ ಅಣ್ಣನಿ ಇತುರುಮು ಬರೋಗ ಬಲಿಮಿಹುಂ ಉಫುಲಾವಾಹಕ ಗೋಣಿ ಗಂಡುಗ ಮಿಹುಂ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಗೆಂದಾವಾಹಕ ಸಿಹಿ ಮರ್ಕಸ್ತೊಕ್ಕೆ ಫುರಾಳು ಫೂವೆಟ್ಟೆ ವಾಹಕ ಕಂಕಂ ಹಿಂಗಮುಂ ಅಣ್ಣನಿ ಮಿಹೆಂ ಹಾಸಕುಂ ಅತೊಳಟರೆಗೆ ಕಂಕಂ ಹೂರಿ ಮಿಹೆಂ ನೂನ್ ಮಾಫರ್ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಹಾಲ್ತ್ ಗೋಸ್ವೆ ಬೈಂಗ್ ಆನ್ಲೈನ್ ನ್ಯೂಸ್ ತಕ ಸೋಷಲ್ ಮೀಡಿಯಾಗ ಫೋಟೋ ತಕ ವಿಡಿಯೋ ತ ಮಿಹಾರ್ವಣಿ ದಾಳುವಾ ಫಶಾಫ ಎರ ಶೋಲ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಫುರಾಳುಗ ಅಟ್ಟಿನೆನ್ನೆ ಬಾವೆ ಫೂವೆಟ್ಟಿಗೆಂ ಗೊಸ್ ಸೀಲಿಂ ವಿಸ್ವಣಿ ವೆಟ್ಟಿಫ ಎಹೆಂವೆ ಮಿಹಾರ್ ಬಲಮಿಹುಂ ಬಲಣಿ ಎಮರ್ಕೊಸ್ಗೆ ಓಫಿ ಹೇಕ ಮಾಫರ್ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಹಾಲತಾ ಗುಳೇಗತುನ್ ಸಿಎನ್ಎಂ ಮೌಲುಮಾತೆವ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಸೈಫುಲ್ಲಾ ವಿದಾಳ್ವಿ ಮಾಫರ್ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ಆಮೆದು ಅತಳು ಹಾಸ್ಪಿಟಲಂ ವಿಸ್ ವರ ಬೊಡಂ ಇಹುಮಾಲೆಫವಾಕಮಶಾ ಮಿಕಂಗೆ ಸಿಮ್ಮಾ ಕಮಾ ಗುಳುಂ ಹುರಿ ಹುರಿ ಹಾ ಫರಾತಕಂ ವಿಸ್ ನಗಂಜೆ ಹೇಕಮ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಲಸುಂಗೆ ಮಸಲಕಿ ಮಿಹಾರ ಆಮುವಾಹಕೆ ಮಿಯಾಹರ್ ಕುರಿಕೊಳು ದುನಿಯಾ ವಕಿವಿಗೆಂದಿಯ ಉಮುರುನ್ ದಿಹಾ ಅಹರುಗೆ ಮಿಷ್ಕಾ ಮೊಹಮ್ಮದ್ಗೆ ಮರಾಯಕು ಅಡುವಿಗೆಂದಿಯ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಇಹುಮಾಲ್ ಎಕ್ಕಮಂ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಯೂತರಾಫಿ ಅಡು ಎಮಸಲ್ ತಹ್ಕೀಕ್ ಕುರಬುಮಫೋ ಎ ನಮಸ್ ಎ ಫಹುವೆಸ್ ಏಕಮಾ ಗುಳೆಗುತುಂ ಫಿಯವಳೆ ಅಳಾಫ್ ವಾಕಮೆ ಎಂಗಿ ಫೆಣ್ಣುವೆ ವೇತುವೆದಿ ಹಫ್ತಾಗ ಮರುಗೆ ಮಸಲ್ತ ತಕ್ರಾರ್ ವೀರುವೆಸ್ ಎಮಸಲ ಫಿಯವಳೆ ಎಡಿ ಮೀಹಕು ಹುರಿಕಮೆಣ್ಣೆಂಗೆ
ರಾ ದುವಾಫರ್ ಉಮರುಂ ಫನ್ಸಾಸ್ತಿಯ ಹರುಗೆ ಫಾತ್ಮತ್ ಮೂಸಾ ಹಾಲು ದೆರವೆ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಬೇಣುಂ ವಿಹಿಂದು ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಅವನ್ ಲಸ್ವಿಕಮ ಕಬೂಲ್ ಕುರಪಾಕಮ ದುವಾಫರ್ ಕೌನ್ಸಿಲಾ ಮರುವಿ ಮೀಹಾಗೆ ಆಯ್ಲಾಂಬುಣಿ ಆಗಸ್ಟ್ ಮುಹುಗೆ ಫಸ್ವಣದು ಸಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ನೈಸ್ಗೆ ರಶುಕಾ ಮುಜಾಹರಾಕೊ ಫುಲುಂ ಎರಶ ದೀರ್ವೆಸ್ ಸಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ದೆವುಣು ಕಮ್ ಕಣ್ಣುವಿ ಮಿಷ್ಕಾಗೆ ಮರ ಗೊಳಿಗೆನ್ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತಕೆ ಗೆನ್ನ ಸರುಕಾರು ಮಸೆಕ್ಕೆ ಫೆಶಿ ಜೂನ್ ಮೊಗೆ ನಿಯಲಂ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತ ಗೆನ್ನಾಣಿಕಮಂ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ವಿದಾಳುವೆ ಮಿನಿಸ್ಟರ್ ನಸೀಂ ಮಿಹೆಂ ವಿದಾಳುವಿ ಸತಾರ್ ಮಾರ್ಚ್ ಕಾ ರಾಯಿತುಂಗೆ ಮಜದೀಹುಗ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತಿಬೇಣೆ ದುವಾಕಾ ಕುಡೇಗುತುಂ ಮಕುಣಿದು ಡೈರೆಕ್ಟ್ ಮೆಂಬರ್ ರಾಯಿ ಕುರೆ ವಿಸುವಾಲಕ ಜವಾಬ್ ದೆಬ್ಬಮು ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ನುಲುಬುಂಗೆ ಮಸ್ಲಾಗ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜು ಬಂದು ಕೊಫವೆಸೆ ಬಹುರಿ ದೇಂಬುನಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ನುಫಣುವಾ ಕಮಬ್ಬುನೆ ಹಾದಾಲ್ ನ್ಯಾವಾದು ಕೌನ್ಸಿಲ್ ಬಂದುಕುಡಿ ಮಿದಿಯಾ ಹರುಗೆ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಅಶಾವಿಹುಗ ಮಿನಿಸ್ಟರ್ ನಸೀಂ ಜೂನ್ ಮಗೆ ಕುರೆಂ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತ ಲಿಬೇನೆ ವಿದಾಳುವಂ ಹುಟ್ಟ ದೆಂ ಫೆನುನಿ ಏಗೆ ಹದರುಮಸ್ ವಹನಳಾ ಗೊಸ್ ಮಿದಿಯ ಹಫ್ತಾಗ ತೆರೆಗ ಹಾದಾಲ್ ಮಕುಣು ದೂಯಿಂ ಉಮರುನ್ ದುವಸ್ ವಿ ಮೀಹಿಗೆ ಹಾಲು ದೆರವಿಗೆ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ಬರೋಎಗ್ಗ ಗೆಂದಿಯ ಮಂಜರು ಮಿವಾಹಕದ ಗದವೆ ಫಾಡು ಕ್ಯುಂತಂ ಅಮಾಸುವಂ ಅಣಿಕಾವೆಸ್ ವೆಶ್ಮು ದಾದಿ ಮಿದಾಕ ದುವಹಕು ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ದೆಂಬುನಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತ ಲಿಬಿಜ್ಜೆ ಕಮಶಾ ಮಿಹಾರು ಕುರಮುಂದನಿ ಇದಾರಿ ಮಸೆಕೆಕ್ಕಮ ಅದಿ ತಿನ್ ದುವಹೆಗೆ ತೆರೆಗ ಎಮಸೆಕೆ ನಿಮಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತ ರರ್ರಶ ಫಣುವಾಲು ವೇಣಿಕಮಂ ಹೆಲ್ತ್ ಬುನಿ ಏಗೆ ಕಮಕಿ ಇಂತಿಜಾಮ್ ವಿಕೆನ್ ಸಿಹಿ ದಾರಗೆ ಕಂಕನ್ ರಂಗಳುವಿಗೆನ್ ದಾತನ್ ನುಫೆಣ್ಣಕಂ ರೈಸ್ ಇಬ್ರಾಹಿಮಂ ಸೋಲುಗೆ ವೆರಿಕಂಗೆ ನಿಗೂ ಕೊಳಮಿಯುತಿ ಎಳಿಫಾ ಎಣ್ಣವೆಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಇಸ್ವೆರಿಯೆಕುವೆಸ್ ವಿದಾಳವ ಅಡು ಇವೆನಿ ಕೊದ್ದೇಣೆ ವಾಹಕ ರಂಗಳು ಕುರಾಣೆ ವಾಹಕ ಮಿದಕ್ಕಣಿ ವೆರಿಕಂಗೆ ತಿಂ ಅಹರು ನಿಮೆನ್ ಕ್ಯಾರಿವೆ ಫವಾಯರು ಸಿಹಿ ಖಿದ್ಮತಂ ಐಸ್ಫವಾರ್ ನೇದಿವೆ ಬದಲ್ ತಕುಗೆ ವಾಹಕ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತ ದುವ್ವಣಿ ಬಾರವೆಲಿ ಸ್ಪೀಡುಗ ಕಂಡೆನ್ ಎಗ್ಗಮೆಕ್ಕಿ ಆಣಿಕಮೆನ್ನೆ ಫೆಣ್ಣಂ ಹುರಿ ಹಕೀಗತಕಿ ಎ ದುವೆಲಿಗೆ ಸಬಬು ಮರ್ತಕೆ ತಕ್ರಾರುವ ಮುಂದಾಕಂ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯ ಫುಲುಂ ಗುಳಿಗೆನ್ ರಾಜ್ಯಕ ನ್ಯಾಷನಲ್ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಸರ್ವಿಸ್ ಹಿದ್ಮೆ ಫಶಾಫಣಿ ವಿಹಿ ವಣ ಅಹರುಗೆ ಆಗಸ್ಟ್ ಮುಗೆ ಹತಾವಿಸ್ ವಣದು ಉಮ್ಮೀದು ತಕೆದ್ದೆಮು ಫುರ್ತಮ ಬೇಣುಂ ಕುರಿ ಕೋವಿಡಂ ಹಾಸಕೊಗೆನ್ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿನ್ ಏರುಬುಣಿ ಎ ಖಿದ್ಮತಾಯಕು ಕುಲ್ಲಿ ಹಾಲ್ತುಗ ಎಹಿತರಿಕಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನುಂ ಆವಸ್ ವೇಗೆನ್ ದಾಣಿಕಮ ಅದಿ ಕಾಲ್ ಸೆಂಟರ್ ಗುಳಾ ಹಿಸಾಬುಂ ಫೆಶ್ಗೆನ್ ಬಲಿಮಿಹಾ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಗೆಂದೆವೆಂದೆನ್ ಹಿದುಮೆದ್ದೆ ಫರಾತಕು ಮಸ್ಸೆಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಣಿಕಮ ವೆಸ್ ಹೆಲ್ತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿನ್ ಬುಣಿ ಮೀಕಂ ಫೆಶ್ಮ ಬರ ತಯ್ಯಾರ್ ವೆಸ್ವಿ ತಮ್ರೀನ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತಕೆ ವೆಸ್ ಬೇವಿ ವಿಲಮಾಲೆ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಗಾ ಕುರಿಯ ಗೆಂದೆ ತಮ್ರೀನ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗಾ ಮಾಲೂಮಾತ್ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನಿ ಮೋಡೆಸ್ ರೆಡ್ ಕ್ರೆಸೆಂಟ್ ಮೋಡೆಸ್ ಪೊಲೀಸ್ ಸರ್ವಿಸ್ ಅದೇ ಮೋಡೆಸ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಫೋರ್ಸ್ಗೆ ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಟರು ಏಗೆತುರುಂ ಎ ಸೆಷನ್ ತೊ ಕೆತೆರೇಗ ಬಲಿಮಿಹುನ್ನ ಮುಆಮಲಾತ್ ಕುರಾಣೆ ರಂಗಳು ಗೆತ್ತ ಬುಣಿ ದಿನುಮ ಕುಲ್ಲಿ ಹಾಲ್ತುಗ ಅಮಲು ಕುರಾಣೆ ಉಸೂಲ್ತಕ ಎಫದ ಹಾಲತ್ತುಗ ಅಣ್ಣ ಕೋಲ್ತಕ ವಿ ಎಮ್ಮೆ ಅವಹಕ ಜವಾಬ್ದಾರಿ ವಾಣಿ ಗೊತ್ತಕ ಬೆಹೇಗತು ವೆಸ್ ಮಾಲೂಮಾತ್ ತೀಫವೆ ಮಾಣೇಕಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ತಂ ಆಪರೇಟ್ ಕುರುಮ್ಗೆ ಕಂಕಮ ಸರುಕಾರು ಕುರಿಮತ್ಲಿ ಬರತ್ ತಯ್ಯಾರುವೆಗೆನ್ನೆ ಬಾಕಿ ಹಿದುಮತೆಗೆ ಗೊತ್ತಂ ಎಮಸೆಕೆ ಬಕಿಕೊಂ ಹೇದತಕೆ ವೆಸ್ಕೊ ತಮ್ರೀನ್ತಕೆ ವೆಸ್ತೀಗೆನ್ನೆ ಏಕಮಕು ಏಗೆ ನತೀಜಾ ಫೆಣ್ಣನಿ ದೆರವರುಕೊ ಮಿಹುರಿ ಹಾಕಮೆ ಮಿಹೆಂ ಹುರಿರು ನ್ಯಾಬ್ರೈಸ್ ವೆಸ್ ವಿದಾಳುವನಿ ಅತೊಳ್ ತೆರೆಗ ಕುರಂ ಹುರಿ ಕಂಕಮ್ಗೆ ತೆರೆಂ ಎಮ್ಮೆ ಇಸ್ಕನ್ ದೆವ್ವನಿ ಸಿಹಿ ಕಂಕಂ ಬರುಗುದು ಕುರೆವುಮಕಮ ಏಕ ದೋಹಕು ಫಾರ್ಮುಲಕ ವಿದಾಳುವಿ ಆತೊಳ ರಶುಗಾ ತಿಬಿಗೆನ್ ಫೆಂವರ್ ನಗಳ ಖಿದ್ಮತ ಫಸಿಹಕಮಕ್ ಹೋದಾ ದೆವ್ವಮಕಿ ಮುಳಿ ಸರುಕಾರ ಕುರೆವೆ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮು ಮಸೆಕ್ಕೆಕಮ ಸಿಹಿ ಕಂಕಮಕಿ ಸರುಕಾರ ಕಿತಮ ಮುಹಿಮ್ಮುಕಮಕ ವ್ಯಸ್ ಫೆನ್ನಣಿ ಸಿಹಿ ನಿಜಾಮ್ ಫಹತು ಫಯ ಬುರೈಫವಾ ಮಂಜರ್ ಬಲಿಮಿಹಾ ಉಫುಲುಗ ಸಿಹಿ ನಿಜಾಮ್ಗೆ ತೆರೆಂ ಕಂಕಂ ಹಿಂಗುಮುಗ ಎಫದ ಮಸಲ್ತ ತಹಕೀಗು ಕುರುಮುಗ ತಹಕೀಗ ಫಹು ಫಿಯವಳು ಎಳುಮುಗ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಕೆನೋಮುಗ ಎ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನುಮುಗ ಗೌಮಾರಕ್ ಕುರಿಯರವೇಣಿ ಎಕುಗ ಮಾಸಿಕೆ ಕುರೆವಿಗೆನ್ ಕಮಗ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹರಿಯಾಗೆ ನಾಯಬ್ ಫೈಸಲ್ ನಸೀಂ ವಿದಾಳವಜೆ ಎಮಣಿಕ್ ಫಂಡ್ ಮೆಹಂ ವಿದಾಳುವಿ ಗುರುವಣ ಬೆಹೆ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಫಾರ್ಮುಲಕು ಗೊಫಿನ್ ದಸ್ವೆನಿ ವಿದಾರಿವರುನ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ತಿನುಮುಗೆ ರಸ್ಮಿಯತ್ ಶರಫ್ ವೆರಿ ಕೊತ್ತೆಫಾ ದೇಕಿ ವಿವಾಹಕ ಫುಳ್ಗ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ನಾಯಬುಗೆ ವಾಹಕ ಫುಳ್ಕೂರಿಯ ಗೆಂದವಮ ವಿದಾಳುವಿ ತುಳಹೆ ಒರಂಗಳು ಜೀಲ ವೆಸ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆನ್ನ ಬಿನಾ ಕುರೆವೇನಿ ಗುಳಿಗೆನ್ ಎಕುಗ ಮಸೆಕೆ ಕುರೆವಿಗೆನ್ ಕಮ ಲಿಬಿ ಫಹುರಿ ಇಲ್ಮೆಗೆ ಬೇಣುಂ ಹಿಫಾ ದಸ್ಕೊ ಫಹುರಿ ಎಚ್ಚೆಗೆ ಬೇಣುಂ ಕೊಗೆ ಮುಜ್ತಮೋಗೆ ತೆರೆಗ ಹುರಿ ಮಸಲತಂ ಹಲ್ಲು ಕುರಂಜೆ ಹಿಫಾವಾ ಕಮಗ ಎಮಣಿಕ್ ಫಂಡ್ ಫಾಹಕ ಕುರೆವಿ ಅದಿ ಮಿ ಮುಜ್ತಮೋಗ ಬಡತಿವ ಮುಂದ ದಾರಿನ ರಂಗಳು ಮುಸ್ತಕ್ಬಲೆನ್ ಹೋದ ದಿನುಮ ಗದಾಳ ಮಸೆಕೆ ಕೊದ್ದಿನುಮಂ ಎಮಣಿಕ್ ಫಂಡ್ಗೆ ವಾಹಕ ಫುಳ್ಗ ಎದಿವಡಾಗೆ ನೆವಿ ಹಾಫಿಜ್ ಅಹ್ಮದ್ ಸ್ಕೂಲ್ ಹಾಲ್ಗ ಕುರಿಯದಿಯ ಮಿ ರಸ್ಮಿಯತ್ಗ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ನಾಯಬುವಣಿ
ಕುರುವಣ ಬೆಹೆ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಫಾರ್ಮುಲಾಕು ಗೊಫಿನ್ ದಸ್ಪೆನಿ ವಿದರಿವರುನ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಹವಾಲ್ ಕೊದ್ದೆವಾಫಾ ಮೀ ಹಫ್ಲಾಗ ಹತಾ ವಿಸ್ತರಿವರಕು ಜಮಾಅತರಿಕಮ್ಗೆ ಕೋಹುಗೆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಸಾಲಿಸ್ ಫಸ್ತರಿವರಕು ಗಿರಾತ್ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಏಕೆ ತಿರಿಸ್ ಅದ್ದರಿವರಕು ಗಿರಾತ್ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ದೇ ಅಶಾವಿಸ್ತರಿವರಕು ಗಿರಾತ್ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ತಿನೆ 16 ದರಿವರಕು ಗಿರಾತ್ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಹತರೆ 17 ದರಿವರಕು ಇಮಾಮ್ ಕಮಗೆ ಡಿಗ್ರಿ ಕೋಹುಗೆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ 13 ದರಿವರಕು ಗುರುವಾನ್ ಮುದರಿಸ್ ಕಮಗೆ ಡಿಗ್ರಿ ಕೋಹುಗೆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಹಾಸಿಲ್ ಕುರವಾಫವೆ హ్యూమన్ రైట్స్ కమిషన్ HRCMಗೆ ರೈಸ್ಕಮ ಮರಿಯಂ ಮುನಾ ಅಯ್ಯನು ಕುರ್ಮ ರೈಯತುಂಗ ಮಜ್ಲಿಹುಂ ಫಾಸ್ ಕೊಫಿ ಕಮಿಟಿಂಗ್ ಹುಷೇಳೆ ಗೊತ್ತಂ ಮೇದು ನೆಗುಣ ವೋಟುಗ HRCMಗೆ ರೈಸ್ಕಮ ಕಮಿಷನ್ಗೆ ಮೆಂಬರ್ ಮುನಾ ಅಯ್ಯನು ಕುರ್ಮ ವೋಟ್ ದಿನಿ ಸಾಲಿಸ್ ಹೈ ಮೆಂಬರು HRCMಗೆ ರೈಸ್ಕಮಗ ಮಗಾಮ್ಗೆ ಇತುರುಂ ನ್ಯಾಬ್ ರೈಸ್ಕಮಂ ಅಯ್ಯನು ಕುರಂ ಕಮಿಟಿಂಗ್ ಫಾಸ್ ಕುರಿ ದೆಬೇಫುಳುನ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಕೊಫೆನ್ವೆ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಕೊಫನ್ವನಿ ಎದೆಬೇಫುಳು ನಕ್ಕಿವೆಸ್ ವರ ಫಹುಂ ಕಮಿಷನಂ ಅಯ್ಯನು ಕುರ್ಮ ಕಮಿಟಿಂಗ್ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಕೊಂ ಎದೆಬೇಫುಳುಂಗೆ ಹುರಿಹಾ ಮೌಲುಮಾತಿಂ ಹುರಿ ಬೇಫುಳುಂ ಕಮವುಮುಂ HRCMಗೆ ರೈಸ್ಕಮಂ ಅಯ್ಯನು ಕುರ್ಮ ಕಮಿಟಿಂಗ್ ಫಾಸ್ ಕೊಫವಾ ಮುನಾ ಎ ಕಮಿಷನಂ ಅಯ್ಯನು ಕುರ್ಮ ಮಜ್ಲಿಹುನ್ ರುಹುನ್ ದೀಫವನಿ ಮಿದಿ ಆಹರಕ ನವೆಂಬರ್ ಮಹುಗೆ ತೆರೆಗ ಕಮಿಷನ್ಗೆ ನ್ಯಾಬ್ ರೈಸ್ಕಮಂ ಅಯ್ಯನು ಕುರ್ಮ ಕಮಿಟಿಂಗ್ ಫಾಸ್ ಕೊಫವಾ ಡಾಕ್ಟರ್ ಅದ್ಹಮ್ HRCMಗೆ ಮೆಂಬರ್ ಕಮ ಅಯ್ಯನು ಕೊಫವನಿ ಮಿದಿ ಆಹರುಗೆ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಮಹುಗ दुनिया का मसरम फाहा कुलवे खबर का को इस्तिहारों के कोड वक्त को कफा बात कोलाना Swanden tien fängelsestraff koffia. Vi påförade vi här fängelsestraffen. Mi avskedde men kommer då på till gott den golanja till straff på reveni. Med kollega var här fäng. Tan tan ta. Fena med du snabba. Straff då för mamma. Danita, it's a kangen and dan. Nehenta, ani kakocha bakahol. Mahmodan emme miro, it's nodless. Baby, kocha tikakkani. Guess what? All of them are favorite. Airways Miharways, Emmenge Makbul, Wix Noodles. मार्केट को डिस्ट्रीब्यूट करनी डेजी मैं समय दुनिया के मसरम फाहा कुलवे खबर का सूडान के खतुम का मीडिया होमदो हिंगे बकावाता गुलिगे वर्ल्ड बैंकुंग एकमा फोर को दे ही सस्पेंड कोफी खतुम का हिंगे में बकावातुगा एकमुगे
बड़ वजीर अब्दुल हमदोका एना के अंगनुन्ना अदे सियासी लीडरुं हजर कुरमायको रयतम बनी मगुतक निकमे हमनुजुं हिंगाफा मिकमुग सबों वर्ल्ड बैंक के इतरुं एयू अफ्रीकन यूनियन अदि अमेरिकान वेस्वनी सूदान फोर कोदे एही सस्पेंड कोफा अमेरिकान $1 मिलियन के एही वनी मिवगुत फोर कोदिनु हुट्टा लाफा मिफदा हितं हुट्टुमक ගෙනවුම් සූදානුගේ එක්සෝද නේදවේ අසොර්තක කුරාන කම ලෆා කරවේ මේ බකාවාතුගේ ලීඩර් ජෙනරල් අබ්දුල් ෆත්තාහ් පුර්හාන් හිංගා ආස්කරී බකාවෙන් ಹುಟ್ಟುಮಕ ගෙනවුම් ඉතුරු ප්‍රශරේ वर्ल्ड बैंक के रईस डेविड मल्पास नेरुन बयानिका बनिफा गुतुगा सूदानुगा मिफहुं हिंगाद्य कंदतका मेदुएना कंबड़ वाकं हाम कोफावे अदे गमं एक्चोदियदि इजतिमाई गुतुं आस्तान हीनरकम कंबड़ वाकं वेसनी बनिफा मार्च मुह सूदान वर्ल्ड बैंक वनी $1 के एही फोर कोतीफा मे तिरी सहारुगे दिगु मुद्दत कफहु एकमुगे दरनी साफ कुरुम फहु फुर्तम फहर एकमतिं एही एफहरवेस मल्पास बनिफनी मी एतं आहरेगे फहुं हीनर विफाइंग एगामुगे एक्सोद कुरियरमुंग अन्नकमुगे फेशुमेकमुगा अब्दुल्ला हमदक बुनिफा गुतुगा वर्ल्ड बैंकों $3 बिलियन के एही फोर कोदी दंडवेरिकं दतुरु फतुरु सिखि हिदमेतं अदि तौलीम वनी कुरियरुं केनस्तिफकमा ए यूइन कोफावा ट्वीटगा बुनिफानी आमुन्ना सिफेंग भारतं हिसाकुरा सरकार ओमफहु एनवी अलुंग एही फोर कोदिनुं सस्पेंड कोफावा कमा सूदानगे में बगावतु का मिहातन अद्दिह मिहु बनी मरवेफा दुनिया का मसरम फाह कुलुन में खबर आया कुं सीएनएम के तफसील दनवान मनी अलगोंडा को तफसील बेलम का ते हेद कुला तो कला शुको दनवा एम बेफने सर बाजवर उफावर रे कंगे दें वस्सलाम अलैकुम।